नहमदुहु व नुसल्ली व नुसल्लिमु अला रसूलिहिल करीम अम्मा बाद अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम या अय्युहल्लज़ीना आमनू कुतिबा अलैकुमुस्सियाम कमा कुतिबा अलल्लज़ीना मिन क़ब्लिकुम लअल्लकुम तत्तकून सदक़ल्लाहुल अलियुल अज़ीम। ऐ ईमान वालो, रोज़े तुम्हारे ऊपर फ़र्ज़ किए गए हैं जैसा कि तुमसे पहले उम्मतों पर फ़र्ज़ किए गए थे कि ताकि तुम तक़वा इख्तियार करो, परहेज़गार बन जाओ, मुत्तक़ी बन जाओ। रमज़ान के महीने की बहुत ज़्यादा फ़जीलत है। कुरान मजीद के अंदर भी और नबी मेहरबान सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की अहादीस के अंदर भी रमज़ानुल मुबारक की बहुत ज़्यादा फ़जीलत बयान हुई है। जैसा कि हदीस में आता है कि जब रमज़ान का चांद नज़र आता है, जन्नत के दरवाज़े खोल दिए जाते हैं, जहन्नम के जो दरवाज़े हैं वो बंद कर दिए जाते हैं, शयातीन को कैद कर दिया जाता है, नफल का जो दर्जा है वो फ़र्ज़ के बराबर बढ़ जाता है सवाब के एतबार से, और जो फ़र्ज़ है उसका दर्जा जो है वो 70 गुना बढ़ जाता है। लेकिन इसकी जो वजह फ़जीलत है, रमज़ान के अलावा भी अगर रब ताला चाहते तो रोज़े तो किसी भी महीने में रखवाए जा सकते थे, शाबान के अंदर रखवाए जा सकते थे, शवाल के अंदर रखवाए जा सकते थे। तो रमज़ान के महीने की जो फ़जीलत मिली है वो कुरान की वजह से मिली है। जैसा कि रब ताला फरमाते हैं कि शहर रमज़ान अल्लज़ी उन्ज़िल फ़ीहिल कुरान, कि रमज़ान का महीना वो महीना है जिसके अंदर कुरान का नज़ूल शुरू हुआ है, और जिस रात के अंदर इस कुरान मजीद का नज़ूल शुरू हुआ है उस रात को भी बहुत ज़्यादा फ़जीलत मिली है। तो इससे पता ये चला कि रमज़ान की जो महीने की फ़जीलत है उसकी वजह कुरान है। इस महीने के अंदर कुरान का नज़ूल शुरू हुआ है, तो इस वजह से इस महीने की बहुत ज़्यादा फ़जीलत है, यानी वजह फ़जीलत कुरान है। जब रमज़ान की इतनी फ़जीलत है कुरान की वजह से, तो फिर कुरान को अपनाने में इंसान का कितना मर्तबा और मकाम जो है वो रब ताला के नज़दीक होगा, या रब ताला के यहाँ कुरान पर अमल करने से इंसान का कितना मकाम बढ़ेगा। और ये बात ज़हन में रखें कि कुरान के 5 हक़ हैं और ये हर बंदे के ऊपर हैं। जिसने भी कलमा पढ़ा है उसके ऊपर कुरान के 5 हक़ हैं। एक, कुरान के ऊपर ये ईमान लाया जाए कि ये आसमानी किताब है और रब ताला ने अपने आखिरी पैगम्बर हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर नाजिल फरमाई है। कुरान का दूसरा हक ये है कि कम अज़ कम उसको एक बार सही तलफ़्फ़ुज़ के साथ, अदायगी के साथ पढ़ा जाए। हिफ़्ज़ करना ज़रूरी नहीं, लेकिन कम अज़ कम एक बार कुरान का पढ़ना ये फ़र्ज़ और ज़रूरी है। वैसे तो कसरत के साथ पढ़ना चाहिए, रोज़ाना पढ़ना चाहिए, लेकिन एक बार कम अज़ कम ये कुरान का पढ़ना हर कलमा गो के ऊपर लाजिम और ज़रूरी है। और फिर तीसरा कुरान का हक ये है कि इस कुरान को समझा जाए कि कुरान हमसे मुतालबा क्या कर रहा है, कुरान हमसे कहता क्या है। और फिर चौथा कुरान का हक ये है कि इसके ऊपर अमल किया जाए। और 5वां हक ये है कि इसको जो अमल किया है, जो कुरान को समझा है, उसको आगे फैलाया जाए। रमज़ान और कुरान का आपस के अंदर चोली दामन का साथ है, ये लाजिम और मलजूम है। यानी नबी मेहरबान सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वैसे भी कुरान की तिलावत किया करते थे, लेकिन जब रमज़ान का महीना आता तो आप बाकायदा तौर पे जिब्रील के साथ कुरान मजीद का दौर किया करते थे। और इस दुनिया से रुखसत होने के वक़्त, यानी आपका जो आखिरी रमज़ान था और फिर आप दुनिया से रुखसत हो गए, तो उसमें आपने 2 मरतबा जिब्रील अमीन के साथ कुरान का दौर किया है। और नबी मेहरबान सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि क़यामत के दिन कुरान और रमज़ान, यानी रोज़ा और कुरान बंदे के हक़ में सिफारिश करेंगे। रोज़ा रब ताला के यहाँ ये सिफारिश करेगा कि मैंने इसको खाने पीने से रोके रखा, नफ्स की ख्वाहिशात से रोके रखा, रब ताला मेरी सिफारिश इसके हक़ में कबूल फरमा। और कुरान मजीद सिफारिश करेगा, जो कुरान को पढ़ने वाला है, कुरान के ऊपर अमल करने वाला है, तरावीह के अंदर, नवाफिल के अंदर कुरान की तिलावत करने वाला है, उसके हक़ में कुरान मजीद जो है वो सिफारिश करेगा कि रब ताला मैंने इसको आराम से रोके रखा, ये रात को खड़े होकर के मेरी तिलावत करता रहा, मेरी सिफारिश कबूल फरमा। तो नबी मेहरबान सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि रब ताला रोज़े की और कुरान की सिफारिश जिनके हक़ में वो करेंगे रब ताला कबूल फरमाएंगे।
تو کوشش یہ کی جائے قرآن کو سارا سال پڑھا جائے، لیکن رمضان کے اندر ایک ماحول ہوتا ہے تو کثرت کے ساتھ قرآن کی جو ہے وہ تلاوت کی جائے۔ عام طور پہ آدمی جو ہے اپنے آپ کو فارغ کر لیتا ہے، جو دنیاوی معاملات ہیں وہ رمضان سے پہلے ہر انسان کوشش کرتا ہے کہ میں اپنے جو معاملات ہیں ان کو وینڈ اپ کر لوں تاکہ رمضان جو ہے وہ میں یکسوئی کے ساتھ گزاروں۔ تو رمضان میں ٹائم زیادہ ہوتا ہے تو کوشش کی جائے کہ قرآن کو سمجھا جائے، سیکھا جائے، جس نے تجوید کی کوشش کی جائے، صحیح ادائیگی کی کوشش کی جائے، اور قرآن کے ساتھ زیادہ سے زیادہ جو تعلق ہے وہ جوڑا جائے۔ اور جو میں نے آپ کے سامنے آیت کریمہ تلاوت کی، اس میں رب تعالیٰ نے روزے کا مقصد بیان فرمایا ہے کہ روزے ہم نے فرض کیوں کیے ہیں۔ پہلے لوگوں پر بھی فرض کیے تھے، پہلی امتوں پر بھی روزے فرض کیے تھے، تمہارے اوپر بھی روزے فرض کیے ہیں۔ کیوں کیے ہیں؟ لعلکم تتقون، تاکہ تمہارے اندر پرہیزگاری آ جائے، رب تعالیٰ کا خوف اور ڈر آ جائے، جو نافرمانی اور بغاوت والی تم زندگی گزار رہے تھے اس سے توبہ طائب ہو کر رجوع اللہ کر کے اللہ اور اللہ کے رسول کی اطاعت والی زندگی گزارنے لگ جاؤ۔ اب سوچنا یہ ہے کہ میری جو رمضان شروع ہونے سے پہلے کی زندگی اور معاملات تھے، صبح اور شام تھے، وہ کیسے تھے، اور رمضان کے بعد کیسے ہیں۔ اگر وہ جو آپ کے معمولات رمضان سے پہلے جو تھے، جھوٹ تھا، دھوکہ تھا، خیانت تھی، بددیانتی تھی، جو معاملات رمضان سے پہلے تھے، رمضان کا سارا مہینہ گزرنے کے بعد اگر وہی معاملات جو کہ تو ہیں، رمضان آپ کا کچھ نہیں بگاڑتا ہے، تو سوائے بھوکا اور پیاسا رہنے کے آپ کے حصے میں کچھ نہیں آیا ہے۔ لیکن رمضان کے بعد اگر آپ اپنے اندر تبدیلی اور چینج محسوس کرتے ہیں تو پھر آپ سمجھیں کہ آپ کا جو رمضان ہے وہ قبول ہوا ہے اور کارآمد گزرا ہے۔ اگر آپ کے اندر کوئی تبدیلی نہیں آتی ہے تو پھر اس کا مطلب ہے کہ رمضان نے آپ کا کچھ نہیں بگاڑا ہے۔ جس مقصد کے لیے رب تعالیٰ نے روزے فرض کیے تھے لعلکم تتقون، وہ جب مقصد حاصل نہیں ہوا تو پھر سوائے بھوکا اور پیاسا رہنے کے کوئی فائدہ نہیں ہے۔ تو رمضان یہ قسمت کے ساتھ ملتا ہے۔ پچھلے رمضان میں کچھ لوگ تھے، اس رمضان میں نہیں ہے، یہ قسمت کے ساتھ مل جاتا ہے۔ اور کچھ روایات میں تو یہ بھی آتا ہے کہ نبی مہربان صلی اللہ علیہ وآلہ وسلم جب رجب کا چاند دیکھا کرتے تھے تو آپ یہ دعا کیا کرتے تھے، اللہم بارک لنا رجب و شعبان وبلغنا رمضان۔ اے اللہ رب العزت، یہ جو رجب کا اور شعبان کا مہینہ ہے اس کو ہمارے لیے برکتوں والے بنا دے، اور جو رمضان کا مہینہ ہے اس تک پہنچا دے۔ تو یہ رمضان کا مہینہ ہماری زندگیوں کے اندر آ رہا ہے، تو اب یہ ہماری خوش نصیبی ہے کہ اس جو مہینہ ہے اس سے ہم زیادہ سے زیادہ فائدہ اٹھائیں، اور جو رب تعالیٰ کی رحمتیں ہیں، برکتیں ہیں، فضیلتیں ہیں، ان کو زیادہ سے زیادہ سمیٹیں۔ اگر ہم یہ برکتیں اور فضیلتیں نہ سمیٹ سکے تو وعید بھی بڑی سخت ہے کہ جو بندہ رمضان کا مہینہ پائے اور اپنی بخشش نہ کروا سکے وہ تباہ و برباد ہو جائے۔ یہ نبی مہربان صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی بد دعا بھی موجود ہے، اور اس بد دعا کے اوپر جبریل امین ہیں جو فرشتوں کے سردار ہیں، ان کی آمین ہے کہ جو رمضان کا مہینہ پائے اور اپنی بخشش نہ کروا سکے وہ تباہ و برباد ہو جائے۔ تو اس سے بد دعا سے بچنے کا ایک ہی طریقہ ہے کہ رمضان کا پورا اہتمام کیا جائے، جو روزے کے احکامات ہیں، جو حدود و قیود ہیں، جو شرائط ہیں، ان کا مکمل اہتمام کر کے روزہ رکھا جائے اور کثرت کے ساتھ قرآن کی تلاوت کی جائے۔